जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी अउ मोर यूट्यूब परी ब्लॉग में स्वागत हे अउ जोहार। तो संगवारी हो, मैं अपन कान के ढूंढत रहे हूँ, ढूंढत ढूंढत याद आइस कि 4 बज के हे, मोर बर नींदो नहीं मिलही। तो संगवारी हो, दरवाजा खोलो। तो ये देखो संगवारी हो, फाइनली बंदर मन अतना अत्याचार करके रख देथे कि मोला रूम में ही रहना पड़थे। मैं बाहर नहीं निकल सकव संगवारी हो, बंदर से मोला बहुत ज़्यादा मात्रा में डर लगथे। तो थोड़ा देर के लिए देखे हों, तब बंदर ए साइड बैठे रहिस, ते मन ओ साइड भाग गे रहिस हे। तो थोड़ा सा मैं कहेंव कि थोड़ा सा वीडियो बना लिया जाए कहिके, है ना। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन बने रहा। तो संगवारी हो, बंदर मन तो ये आवाज लेकिन दूर में रहिस, तो मैं फटाफट लाड़ा रही हूँ, साड़ी मन ला कपड़ा वाला निकाल चुके हूँ। तो दरवाजा भी देखो, काबर के बंदर के कोई भरोसा नहीं रहे संगवारी हो। ये छत बैठे जा मराल जी रहिस, ये बात है। एहन बैठे ना, दरवाजा खुला रहिस संगवारी हो, अउ बंदर है ना, ये यहाँ तक आ गई, ये रूम के अंदर आ गई से। अउ मैं मोबाइल में फोटो, सॉरी, वीडियो ला एडिट करत रहे संगवारी हो। तो वीडियो ला मैं एडिट करत रहे त ए मेर आ गई से बंदर हा, फिर एकदम कस के मैं खुद डर गया। तभी बंदर हा भाग गई संगवारी हो ना। दरवाजा लगा दे, मैं अकेला ही तबो कि दुकेला ही तबो, काबर कि मोला बंदर से बहुत ज़्यादा डर लगथे संगवारी हो। तो चलो मैं फटाफट फिर संगवारी हो, आप मन देख सकत हा, मैं ह एकरा मोड़त हवं कपड़ा लत्ता ला, जो कि दरवाजा बंद करके संगवारी हो, बंदर के कोई ठिकाना नहीं रहे, कब कतना समय आ जाही, है ना। तो मैं ह अंदर में ही देख सकत हा आप मन, दरवाजा ला बंद करके मोड़त हवं मैं साड़ी ला। अउ मरावी जी अभी ड्यूटी ले नहीं आए हे, शाम के आही। मैं फोन लगा रहे हूँ तब अभी निकलत हों कहिस संगवारी हो। अउ प्लस संगवारी हो, आप मन देख सकत हव, मोला जम के नींद लागत रहिस हे, काबर कि संगवारी हो, आज मैं दोपहर में नहीं सोए हूँ, मैं कुछ अपन फाइल वगैरह ला लिखत रहे हूँ। अउ दीदी के फोन आ रहिस त ओकर से बात करत रहे हूँ, फिर मरावी जी करा भी लगा रहे संगवारी हो, ऐसे तैसे करत संगवारी हो, बहुत टाइम हो गे रहिस हे, त मैं सो भी नहीं पाए हूँ, शाम भी हो गे रहिस हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मिलबो। तो ये देखो संगवारी हो, फाइनली मरावी जी आ गिस हे, ओकर बाद मैं धोए हूँ बर्तन संगवारी हो। तो फिर देखो, अब मैं बर्तन वगैरह जमावत हवं, तो आप मन देख सकत हा संगवारी हो। काय संगवारी हो, जैसे ही मैं लेके दरवाजा खोलत रहे, अचानक से मरावी जी आइस ना, एकदम कस के डर गए हूँ। तो मोला कहते, "बस आप डरते रहो।" एकदम से संगवारी हो, मैं बहुत जल्दी डर जाता हूँ, एकदम से थोड़ा दूर में भी बंदर रही तबो मैं डर जाता हूँ। कभी कभी मरावी जी मोला इसने ही डरवात रहिथे, तो मैं बोलता हूँ, "मेरे को मत डरवाया करो जी, ऐसी ऐसी ऐसे" कहिके कहत रहिथों संगवारी हो, तभो ले मोला मरावी जी ह डरवात रहिथे संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मरावी जी चल दे हे मार्केट संगवारी हो। बहुत टाइम से ऐसी बात करे हन, बैठ के चाय वगैरह पी के, फिर भाई के फोन आ रहिस हे, ओकर से भी बात करे हों। तो देखो, मैं कंघी वगैरह नहीं करे हों, आज बाल वगैरह धोए हों संगवारी हो। तो चलो, मैं ह कंघी वगैरह कर लेवत हवं संगवारी हो। तो आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही संगवारी हो। वीडियो अच्छी लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे झन भुला संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।